हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसे के कजरा लगाई हो जियारा जरी जरी जाला, कैसे के कजरा लगाई हो जियारा जरी जरी जाला। सबके बल मुलावे पेड़ा मिठाई, सबके बल मुलावे पेड़ा मिठाई, हमरो ले आवे नमकीन हो जियारा जरी जरी जाला। कैसे के कजरा लगाई हो जियरा जरी जरी जाला। सबके बल मुजाले दिल्ली बम्बई, सबके बल मुजा दिल्ली मुंबई, हमरो बल मुहरवा हो जियरा जरी जरी जाला। हमरो बल मुहरवा हो जियरा जरी जरी जाला। कैसे के कजरा लगाई हो जियरा जरी जरी जाला। सबके बल मुलावे लहंगा से साड़ी, हमरो बल मुआ दुपट्टा हो जियरा जरी जरी जाला। कैसे के कजरा लगाई हो जियरा जरी जरी जाला।